सोया गुस्सा होके देवेला ना गाड़ी सखी जोर जोर से कहेले उतूरी जोगे बनडी जो पढ़ावेला कख घर मरी तो फतर कहे पेनेला खगदी जो पढ़ावेला कख घर मरी तो फतर कहे पेनेला खगदी घर में करे रजत करमी देखते बानी कहियो देह के झाड़ देह बगरमी सोइया धरमी घर में करे रजत करमी देखते बानी कहियो देह के झाड़ देह बगरमी झाड़ देह बगरमी पेन्हे के तनिको न मन करेला बाकी हमरा के हिला तन करेला उठा के देखलो चाहेला रे टनडी जो पढ़ावेला कख घर मरी तो फतर कहे पेन्हेला खगदी जो पढ़ावेला कख घर मरी तो फतर कहे पेन्हेला खगदी कोरा में बैठा रेले लिखे पढ़े के सखी हम के सिखावेले आसु मनी से अपना कोरा में बैठा रेले लिखे पढ़े के सखी हम के सिखावेले हम के सिखावेले राजा पुनित परसन रहेले खाली उनका से गलत बात कहेले सिजिया पर करे जोर जोर से जबड़ी जो पढ़ावेला कख घर मरी तो फतर कहे पेन्हेला घगरी जो पढ़ावेला कख घर मरी तो फतर कहे पेन्हे